ज्वजलपा। बाछि न्ह्यवंनिसें नेपालय् कोरोनाया रोगीत अप्वया वंगु दु। अस्पतालय् कोरोना बेड, आइसियु बेड जाःगु दु। थ्व इलय् कोरोना पोजिटिभ जुयाः लक्षण मदुपिं होम आइसोलेसन अथवा सेल्फ आइसोलेसनय् च्वंसा बांलाइ। आइसोलेसन धाःगु कोरोना पोजिटिभ जूम्ह रोगीयात मेपिं मनूतय्‌स्यां तापाक अथवा अलग तयेगु ज्या खः। कोरोना पोजिटिभ जुयाः नं छुं लक्षण खने मदुपिं व लक्षण खने दःसां छेँय् हे लंके फइपिं मनूतय्‌त सेल्फ आइसोलेसनय् च्वनेगु खः। अथे हे कोरोना रोगीया हेरचाह याइम्ह मनू नं आइसोलेसनय् च्वनेमाः। आइसोलेसनय् च्वनीबलय् इमर्जेन्सी वा अस्पतालय् वनेमाःगु अवस्था मवतले थः आइसोलेसनय् च्वनागु थाय् त्वःते मज्यू। ज्या, पसः वा सार्वजनिक थासय् वने मज्यू। व थः आइसोलेसनय् च्वंगु छेँ वा थासय् मेपिं मनू व पशुपिन्त दुकाये मज्यू। आइसोलेसनय् च्वनीबलय् ध्यान तयेमाःगु थुपिं खँ लुमंके। छेँजःलय् थः जक पोजिटिभ जूसा थःयु लागि अलग क्वथा व चबी तयार यायेमाः। व क्वथाय् थःत माःगु सामान ज्वलं तयार यायेमाः। गथे कि नसा त्वंसा वा सः, लं लाकां, रुमाल, फोनया चार्जर, थर्मोमिटर, मास्क, स्यानिटाइजर व छुट्टै धू मुंकेगु थल। आइसोलेसनलय् च्वनेगु थाय् वा क्वथाय् बांलाक फय् वये वनेगु जुइमाः। आइसोलेसनय् च्वनेबलय् सन्तुलित नसा नयेगु, गाक्क लः त्वनेगु, यचुपिचुसे च्वनेगु व बांलाक द्यनेगुली बिचाः यायेमाः। मुसु व हाछिका तइबलय् न्हाय् म्हुतु ल्हातं वा रुमालं त्वपुइगु यायेमाः। वंघाः बांलाक ल्हाः सिलेमाः। थ्व बाहेक नं छुं पिने हःगु सामान थी धुंकाः, चबी छ्यले धुंकाः, नये न्ह्यः व लिपा बांलाक साबुं थानाः ल्हाः सिलेमाः। आइसोलेसनय् च्वनेगु ई जःछि सफू ब्वनेगु, व्यायाम यायेगु, योग ध्यान यायेगु, न्हूगु खँ सीकेगु आदि सृजनात्मक खँय् संलग्न जुइगु, अले चिन्ता मकासे फयांफतले न्ह्याइपुगु ज्याखँ यानाः न्हि छ्यायेमाः। इलय्ब्यलय् ज्वर नापयागु, सास लाये थाकु अःपुगु व दुसा अक्सिजनया मात्रा नापयागु नं बांलाः। आइसोलेसन क्वथाया फोहोर अलग्ग बांलाक प्वःचिनाः वांछ्वयेमाः। आइसोलेसनय् च्वंम्ह मनूया लागि माःगु ज्वलं गथे कि चम्चा, प्लेट, ग्लास, रुमाल, साबुन, थर्मस, लःथल आदि अलग्ग व्यवस्था यायेमाः। थः परिवार व पासापिं लिसे फोन अथवा इन्टरनेट मार्फत स्वापू तयाच्वनेमाः। यदि आइसोलेसनया लागि अलग्ग क्वथा मदुसा, पोजिटिभ बिरामी मनू न्ह्याबलें मास्क तयाच्वनेगु, विशेष यानाः ज्याथजिथि, मस्त व दीर्घ ल्वय् दुपिं मनूत नाप तापाक च्वनेगु व दक्वसिनं नं छ्यलेगु वस्तु जस्तै टेबल, खापाया ह्यान्डल, हितिफ्वः आदि इलय्ब्यलय् स्यानिटाइजर तयाः हुयेगु यायेमाः। झीसं बांलाक थयागु खँ नाले फुसा थः व मेपिन्त नं कोरोनापाखें तापाक तने फइ। अय्‌जुयाः थः नं सुरक्षित जुइ, मेपिन्त नं सुरक्षित याये। सुभाय्।